अतना साल बाद ये हा। आथे। हाँ, आगे। ऐसे पता चला जी रे। हाँ? इमे जाना है का? जी। अरे बाप रे, खूब गरम गरम हवा आथे यार। तो गरम गरम आथे, एसी करवा दे इसने अभी। एसी का चालू होगे जी ट्रेन हा? या तो सवारी नहीं है जी एको झन। सवारी वेट कर रही है। वाह। अरे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा व्लॉग में आप मन के स्वागत है। आज के व्लॉग में हा बहुत दिन के बाद चालू करत हूँ संगवारी हो। अउ ये दे पैक करत हे। अउ हमन ना कहीं जात हन संगवारी हो, बहुत दूर जात हन। शादी के 2.5 साल हो गए हमर शादी ला, अभी तक ना हमन कहीं नहीं गे हन घूमे बर, मतलब गे हन आसपास ही गे हन, लेकिन ना बहुत दूर ही नहीं गे हन। तो ये दे आज लेगत अतना साल बाद ये हा। आथे। हाँ, आगे। ऐसे मत धर का तुम्हें जी। अरे, ओढ़े के डाले ना सही है नहीं ये दुर्गेश। हाँ। काबर की एहन गा ट्रेन में। त अही हो। हाँ। ये देख, एक ठक बड़े वाला बैग। आना जी, आना दुर्गेश। हाँ। अउ दुर्गेश है ना, हमन ला छोड़े बर जाही अभी रेलवे स्टेशन। होइस जी, आथे। चल। आप मन ना संगवारी हो, बिना स्किप करे वीडियो ल देखू अउ आगे ब्लॉग में बने रहो। आप मन ला ना हमन आगे बताबो कि हमन कहाँ जात हन तेला। पहुँच गए रेलवे स्टेशन। कैसे जी पहुँच गए? केदे वाला बैठारबे देख के, दूसरा वाला मत बैठार देबे मोला, भुला जाहूँ फिर। कैसे जी? पता चला जी रे। हाँ? इमे जाना है का? देख, देख के दे, अरे। 66, 67। ये। 66, 67, 66 कहाँ है? 99 डाल। यही हरे ना? हाँ। ये दोनों हरे 66 ऊपर। और ये वाला। ये दो। ये दोनों हरे हमारे। ये और ये। ये है, दोनों है। ले, हो गए जी। अरे बाप रे, खूब गरम गरम हवा आथे यार। तो गरम गरम आथे, एसी करवा दे अभी। एसी करवा। बाबू दे पैसा। ऐ, एसी करवाना रहिस ना। कैसे जी? ज्यादा वीडियो मत बना। चालू होगे जी ट्रेन हा? या तो सवारी नहीं है जी एको झन। सवारी वेट कर रही है। अरे, सवारी वेट कर रही है? बस कर दे। मोला लगी सवारी वेट करी गई। वेट करना चाहिए, हाथ खाली खाली है। ये दे। वैसे ना 4 बजे निकलने वाला रहिसे, 4 बजे। कितना बजे? 4:10 के रहिसे। नहीं। एक फिक्स टाइम में निकले। 4:10 की 4 बजे? 4:10। तो 4:10, 4:12 हो गए, 4:12 के निकली संगवारी हो। 2 मिनट लेट हो गए, 2 मिनट ये हो गए। कहाँ हो? कहाँ हो? ये हो गए। कहाँ हो? घर से निकला। देख जी, हमन घूमे ल जाथन ना, ते गुस्सा मत हो, ठीक है? नहीं। है ना, बहुत ज्यादा गुस्सा हो जाथे, फिर गुस्सा मत हो, ऐसे एंजॉय करते हुए चलना भाई ते। हमन ना संगवारी हो थर्ड एसी में आ गए हैं। हमन ना अपडेट हो गए, हमन ना स्लीपर में रहे हैं, हमन ना वही S1, का बोलथो ला? S1 ला? का बोलथो ला? नहीं, स्लीपर ही बोलथे, पता है। 66 और 67 रहिस ना, तो अपडेट हो गए ना, यहाँ आ गए ना हमन थर्ड एसी में, सबसे लास्ट। मजा आया? ठंडा लागत का तो मजा आ गया। सीट नीचे में भी और ऊपर में भी। ये वाला ऊपर वाला सीट और ये नीचे सीट। और ये वाला जो लास्ट वाला सीट है ना, दो सीट, वो ना अपडेट होथे ना, तिकरे मन बर ही रखे रहे सीट ला। थे। तो बता, कैसे लगत हे घूमे जाए में? तो इतना ना थोड़ा से अस्कट टाइप के लगत हे, लेकिन मैं तो एंटरटेनमेंट करवात हूँ एला। अब ये दिन भर अभी भी आए ना घूमे बर, तो भी मोबाइल चला के हाथ लगे निकाल। इसे। भाई। क्या हो गया? कहाँ पहुँचे अभी? अभी पहुँचे। जल्दी बता, कहाँ पहुँचे? बता, कहाँ पहुँचे अभी? नवा। हाँ? नवापारा। नवापारा वही। नवापारा रोड। हाँ? नवापारा रोड। नवापारा रोड में पहुँचे हन अभी। अउ कल सुबह 9 बजे पहुँच जाबो ना? 9 बजे पहुँच जाबो हमन ह पूरी। खाना कतका समय खाबो? खाबो ना, 8-9 बजे। बाद में खाबो? भूख लगी तो। भूख लगी तो खाबो। ठीक है संगवारी हो, आप मन आगे ब्लॉग में बने रहो। ए हरे थर्ड एसी। अउ ए हरे, ए दे, एकदम ठसन से बैठे हस। कैसे जी? मजा आथे? हाँ? मजा आथे? ठंडा लगत का? टेंशन मत ले, ओढ़े के रखे हन बड़े वाला ब्लैंकेट। अच्छा करे धर लेन ते। अउ दे भी हे भैया, दू ठोक दे ब्लैंकेट। तकिया दे, ए दे, वेट वाला। हो गे सोए के तैयारी? ऊपर वाला में सोबे ते हा? नहीं, तैयार। ले ना, अभी ते सो के देख, अगर मोर नीचे वाला में नींद नहीं परी ना, तो ऊपर रहो, ठीक है?